म्यूनसिपल चेयरमैन मुकम्मिल नाकाम। शहर पूरा का पूरा गंदगी के हवाले। शहर के सभी मोहल्ले चौक चौराहे गंदगी में डूबे हुए, जबकि शहरी उबलते गटर नालों के बीचों बीच आने जाने पर मजबूर। मुंतखब काउंसलर और म्यूनसिपल चेयरमैन सिर्फ अपने घरों के आगे पड़े गंदगी साफ कराने तक महदूद। सही शहर की सफ़ाई के हवाले से असां इहो चवंदासीं त सॼो शहर में असांजे में जेको आहे त बिल्कुलु तमामु घणी गंदगी आहे। असांजे शहर में ॾिसो, हाणे हितां हाणे असांखे गुज़रणो आहे त हाणे असां हितां कीअं गुज़रूं? ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हाणे हितां असां किन थी वेंदासीं, ज़ाहिरी ॻाल्हि असांजा कपिड़ा ख़राबु थींदा। असांखे जेकॾहिं हीअ हाणे चाचो असांजी ॻाल्हि कई त बाबा हाणे असांजा ॿार वज़ू करे मस्जिद वञनि था, उन्हनि जा कपिड़ा ख़राबु था थी वञनि, पर असांजो चेयरमैन साहिबु आहे, MP साहिबु आहे, हाणे इहे हिते मौजूदु न आहिनि त बाबा पंहिंजे शहर जी उनखे ॻणती न आहे त बाबा असांजा शहरी केॾी तकलीफ़ खां गुज़रनि था ऐं असांखे केॾी तकलीफ़ रसे थी असां शहरनि खे, अवाम खे, पर अफ़सोस सां चवणो थो पए उन्हनि खे कोई बि ॻणती न आहे। सही हालत इहा ई लॻी पई आहे, जेको नाज़म बि आहिनि, MPN बि आहिनि, चेयरमैन साहब बि आहिनि। शहदाद कोट शहर जी ॻाल्हि था कयूं, कंबर शहदाद कोट, हिन टाइम असांजे हथ में हे बेलचा लॻा पिया आहिनि। सुबुह शाम असां पाण पाणी था कढूं, हे नंढा ॿार वीचारा पाणी में था अचनि ऐं पाणी में वञनि था। सो हे पाणी को बरसाति जो न आहे को, या को वाटर सप्लाई जो न आहे, हे असांजे ई गंद ऐं सेवरेज जो पाणी आहे, नाली जो, जंहिंमें नाली मथे थी वई आहे, रोड हेठि थी वियो आहे। इहो रोज़ जो हालत इहा ई लॻी पई आहे। रोज़ असांजा पेर ख़राबु, असांजे ॿारड़ा नंढो सिपारो पढ़णु वेंदा आहिनि, उन्हनि जा बि वज़ू करे निकिरनि था, वरी वराए उते वञी वज़ू करिणो थो पए, पर लटा त उहे किन थी था वञनि। हाणे हे बेलचो मुंहिंजे हथ में आहे, मां पाण मिटी कढी हिते रखंदुसि, न भंगी आहे, न सफ़ाई वारो आहे, न ई कोई अमलदार आहे। हर को पंहिंजे बंगलनि में वेही ॾाढा अयाशियूं करे थो ऐं मुर्गियूं गोश्त पियो खाए थो, मच्छियूं खाए थो। अॼु जुमे जो ॾींहुं आहे, अॼु हुननि जो इंजॉय जो ॾींहुं आहे। शहर जी का बि ॻणती न आहे, सिर्फ़ु वोट 5 साल असां को वठनि था, बक़ाया ऊंदहि खानो आहे। शहरियों का वश न्यूज़ से बात करते हुए मजीद कहना था कि करोड़ों रुपए की बजट का मालिक शहदाद कोट 1 साल से मुकम्मल तौर पर गंदगी की जद में है, मगर म्यूनसिपल चेयरमैन फोटो सेशन तक महदूद है और हम अपने मोहल्लों से खुद सफाई कराने पर मजबूर हैं। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वश TV, शहदाद कोट।